राम राम सा, जय बाबा री सा। टीपणो मारवाड़ रो चैनल माथे आप सगळां रो घणो न घणो स्वागत है सा। म्हारो नाम है धनराज गर्ग और मैं लेन आयो हूँ आज आपरे वास्ते आज रो टीपणो। अबार विक्रम संवत 2082 री साल चाल री है सा। जेठ महीना री आज पूनम हैगी है सा, पूनम। आ पूनम दोपहरां 1 बजन 14 मिनट तक ही रेवेला सा, बीरे बाद में एकम तिथि लाग जावेला सा। आज रो वार है बुधवार और तारीख है 11 जून 2025। आज रो शुभ नक्षत्र है ज्येष्ठा नक्षत्र। योग है साध्य योग, करण है बवंडर और आज रो चंद्रमा वृश्चिक राशि में रेवेला सा। आज रो शुभ समय, आज बुधवार रे दिन गुलिक काल सुबह 10:30 बजे हूँ लेई और 12 बजे तक रिया करे सा। आज रे दिन सर्वश्रेष्ठ अभिजीत मुहूर्त काम नी करिया करे सा। इने वास्ते आप शुभ, लाभ, अमृत और चंचल रे चौघड़िया में आप आपरो नयो काम या शुभ काम कर सको सा। आज रो अशुभ समय यानी राहु काल बेला। आज बुधवार रे दिन राहु काल बेला दोपहर 12 बजे हूँ लेई और 1:30 बजे तक रिया करे सा। राहु काल बेला में कोई भी शुभ काम या नयो काम करणो लगभग पूरी तरह हूँ वर्जित रिया करे सा। यदि आज आपने कोई नयो काम या शुभ काम करने वास्ते गांवतरो करणो होवे तो आज बुधवार रे दिन दिशा शूल उत्तर दिशा यानी धराऊ दिशा में रिया करे सा। आज रो कालवासो नैऋत्य कोण में रिया करे सा और नैऋत्य कोण दक्षिण दिशा और पश्चिम दिशा रे बिचला कोणा में रिया करे सा। तो आज रे दिन उत्तर दिशा और नैऋत्य कोण रो टाळो करता हुआ बाकी आप सगळी दिशा में यात्रा करो तो आपरे वास्ते बहुत ही बढ़िया, बहुत ही लाभदायक रेवेला सा। यदि आज आपरे घरे भगवान री कृपा हूँ बालक रो जन्म वे तो ज्येष्ठा नक्षत्र रे कारण बच्चा री राशि वृश्चिक राशि बणेला सा। बच्चा रे जन्म रे नाम रो पहलो अक्षर न, या, य और यु, ए अक्षरां माथे आप आपरे बच्चा रो नाम राख सको सा। एकर भळे धनराज गर्ग री तरफ हूँ आप सगळा ने घणा न घणा राम राम सा। आज आपरो दिन बहुत ही बढ़िया रेवे, बहुत ही शुभ रेवे, बहुत ही मंगलमय रेवे सा। बाबा रामदेव जी री कृपा आप और आपरा पूरा सगळा परिवार माथे घणी न घणी बण्योड़ी रेवे सा। जय बाबा री सा।